जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन हा? सब बने बने हो ना? मैं भी बने हों। त संगवारी हो, आज हरे अक्षय तृतीया। त आप जम्मो संगवारी मन ला अक्षय तृतीया के हार्दिक बधाई। अउ इही ला का कथे, अक्ति पुत्री तको कथे संगवारी हो, अक्ति पुत्री के तिहार तको कथे। त आप जम्मो संगवारी मन ला अक्षय तृतीया के हार्दिक बधाई, है ना। त आज हमन है ना, हमर दादा ला अक्ति पानी देथन संगवारी हो। हमर दादा है ना, स्वर्गवास हो गे हेबे, त आज अक्ति पानी देथन। त हमन ह आज का का बनात हन, तेला आप मन ला दिखाहूँ। फर्स्ट हरे संगवारी हो, फर्स्ट अक्ति पानी देथन, है ना। त का कथे, अक्ति पानी देबे ना, त खाए बर तको बुलाए लगथे कथे, है ना। त एकर घाम आ गे हे, त पापा ह एदे बाल वाल छात हेबे, है ना। अउ मैं ह एती खाना बनात हूँ संगवारी हो, एदे बड़े चूल्हा ला लइस हे पापा ह, है ना। त दोनों चूल्हा में जलाबो संगवारी हो, एक ठन ओ छोटे वाला हेबे, अउ एदे बड़े वाला चूल्हा लइस हेबे। त एमे ना मैं ह खाना बनात हों, अभी सब्जी ल बनात हों। त का सब्जी बनात हों, तेला आप मन ला दिखात हों। ए देखो संगवारी हो, बैक कैमरा से दिखात हों आप मन ला, बड़े घाम आ गे संगवारी हो ए करा, है ना। संगवारी हो, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दुहू। त चलो आप मन ला दिखात हों कि का सब्जी बनात हों। दो सब्जी बनाहूँ संगवारी हो, है ना। ये देखो, कुमड़ा के सब्जी बनात हों, खट्टा में बनाहूँ कुमड़ा सब्जी और आलू चना भी बनाहूँ। ये दे चना, चना ला उबाल के रख डरे हन। ये दे आलू, अउ ओ तरफ ना माँ ह आटा सानत हे, अउ ये दे टमाटर काटहूँ करके रखे रहे हूँ एकरा। ए तरफ माँ ह आटा सानत हे, आहा दे बहुत सारा। अउ मैं ह ओ तरफ ओ दे खाना बनात हूँ चूल्हा में। बहुत सारा हे संगवारी हो, वीडियो में ज्यादा कर नहीं दिखत होही, बहुत सारा हे सब्जी ह, है ना। अउ ये देखो पापा ह पाल छात हे करा, बड़ेच घाम आ गे हेबे दे। सुबह सुबह एकदम घाम आ जाथे संगवारी हो, अभी ज्यादा टाइम नहीं होए हेबे, 8, 8:30 होए हेबे, फिर भी ना देखो एकदम ज्यादा ही धूप आ गे हे करा, है ना। तो चलो ब्लॉग में बने रहू संगवारी हो। सब्जी बन गे मोर, देख सकत हो अभी डबकत हे, है ना। ओकर बाद ये सब्जी ल बनाहूँ आलू अउ चना के। मस्त दिखत हे, है ना। कोन कोन खाहू ते आ जाओ हमर घर। अउ ए साइड ना एदे बड़ा बर सुधार के रखे हे माँ हा, है ना। बड़ा भी बनाही, अभी पीसही दाल ला, एदे दाल मिक्सी में पीसही। अउ ए तरफ ना मैं ह ना कुकर में ना ए हरे दाल, नहीं, ए दाल ए और ए हरे खीर के। तो संगवारी हो, कोन कोन खाए बर आहू ते आ सकथो हमर यहाँ, नेवता हे आप मन ला भी। अक्ति पानी देत हन हमर दादाजी ला। त देखो संगवारी हो, बड़ेच घाम आत रहिस हे कना, त एला छइस हे पापा ह। ओदे माँ का कहात हे आप मन ला, ले कही दे माँ। सब ला झारा झारा नेवता हे संगवारी हो, हमर ससुर ला हमन अक्ति पानी देवत हन। हाँ। सब आहू हमर घर खाना खाए बर। त संगवारी हो, आप मन ला भी नेवता मिल गे, त हमर यहाँ खाना खाए बर आहू आप मन भी, है ना। हमन ह ना, मतलब माँ ह बहुत टाइम के उठे संगवारी हो, माँ ह उठे 4 बजे के, अउ मैं ह उठे हूँ 5 बजे के। त हमन ह ओतना टाइम के भिड़े हवन, ते अभी तक कंप्लीट नहीं हो हेबे, है ना, बहुत टाइम लगथे। अउ कुछ मेहमान भी आने वाला है हमर यहाँ, काबर कि मेहमान मन ला भी नेवता दे हवन, काबर कि फर्स्ट हरे संगवारी हो, ओकर सेती ना सब ला नेवता दे लगथे, अउ गाँव के मन ला भी खिलाए लगथे, है ना। त हमन ह सब बर बनात हवन। ये देखो संगवारी हो, एक ठन सब्जी ह कंप्लीट होने वाला है, अउ उस तरफ दाल और खीर भी मढ़ा हूँ। दे, और माँ हा पीसत हे दे। तो चलो ब्लॉग में बने रहू कंटिन्यू। और मोर हस्बैंड हा ड्यूटी गे हे, सुबह सुबह गिस संगवारी हो, 5 बजे गिस हेबे। हमन उठेन ना, त वो भी उठ गे और ड्यूटी गिस हेबे ओहा, है ना। त 10 बजे आ जाही, अभी 9 बजे हेबे। देखो संगवारी हो, सब्जी बन गे मोर, आलू चना के सब्जी। ये भी ह डबकत हे, एदे, है ना। अउ ये तरफ ना माँ हा, आहा दे, बड़ा बनात हे ये चूल्हा में। हाय, आगी कर रहे रहे एकदम सर्दी असन लाग जाथे धुआं में। ये देखो संगवारी हो, है ना, मस्त दिखत हे भी है। और ये साइड माँ हा बड़ा बनात हे, ओकर बाद पूड़ी बनाबो। डाले लागूं का माँ? देखा, एती डबकत हे संगवारी हो, और ए तरफ खीर बनत हे कुकर में। ये दे खीर, खीर अभी डबकत हे अभी। देखो कुमड़ा सब्जी। ये देखो संगवारी हो, हमर घर का बनत हे ते। चाची भी आहे बे, यहाँ दे पूड़ी चपकत हे चाची ह, ना चाची? चाची ल बलाहन बिचारी ला। हमन माँ में दोनों झन करत रहेन, त चाची ल बुलाहन संगवारी हो, अब्बड़ टाइम हो जाही कहिके। त चाची ह ओदे पूड़ी चपकत हे, बड़ा ल भी रांधे लगिस हे चाची ह, है ना। अउ मोर काम कंप्लीट हो गे संगवारी हो। एदे मैं ह रांधे रहेंव, भात रांधे हों, साग रांधे हों, खीर बना हों, अउ एती माँ मन के काम ह अभी जारी हेबे, अउ महूँ ह चपके लगहूँ अब पूड़ी वगैरह ला। अउ बर्तन भी बचे संगवारी हो बहुत सारा, त वहू ला मंजे ल लगही अभी। त चलो ब्लॉग में बने रहू संगवारी हो। हमन ह टिकान टिके ल जात हन इंदमा में अक्ति पुत्री के। चला माँ। इकर होत हे। कदे डहर हे माँ? कला मंच में? ते जात हन संगवारी हो टिकान टिके बर। नान नान लइका मन ह अक्ति पुत्री खेलत रहिस हे। ये देखो संगवारी हो, अक्ति पुत्री लइका मन खेलत रहिस हे। टिकान टिके लाहन हमन ह। ए दे माँ टिकत हे। सुखा गे हे हाथ मन ह। पानी डाले। सब गिरत रहे। पानी डालो, पानी। और देखा शादी होत हे। नहीं, ठीक है हो। मस्त दिखत हे आज के दिन मस्त होथे ना, टिकावन टिक दे। आज के दिन दे ना, दे, दे ता। ले ले, सुखा गे हे, गिर जात हे।